अगर आप भी चाहते हैं दंगल म्यूजिक का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो रेड कलर के बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। 2 बिगहा में घर बा लेकिन सूतल बानी टेम्पू में, जिंदगी अजुराइल बाटे नून तेल आ शैम्पू में। मनवा हरिहर लागे भैया हाथ लगौते माटी में, जियरा अजुओ अटकल बाटे घर में चोखा बाटी में। जिंदगी हम त जियल चाही खेत बगीचा बारी में, छोड़ छाड़ सब आयल बानी इहवा हम लाचारी में। काबा बम्बई में काबा बन के हम सिक्योरिटी वाला डबल ड्यूटिया खाटा तानी, ढिबरी के बाती के जैसे रोज रोज हम घाटा तानी। केकरा इतना शौक बाटे मच्छर से कटवावे के चाहेला ए तरह अपने के नर भसावे के। काबा बम्बई में काबा गांव शहर के बिचवा में हम गजबे कंफ्यूज आइल बानी। 2 जून के रोटी खातिर बम्बई में हम आइल बानी। घी दूध माठा मिश्री मिलेला हमरा गाँवे में, लेकिन एहिजा काम चलत बा खाली भजिया पावे में। काम घाम ना गाँवे में बाटे मिलत नहीं नौकरिया हो, और देखा कैसे हाकत रे जैसे भेड़ बकरिया हो। काम काज रोजगार मिले त गाँवे सड़क बनैती जा, जिला जवारी छोड़ी के इहवा काहे ठोकर खैती जा। काबा बम्बई में काबा कैसे केहू दुखुआ बाटे हम कितना मजबूर हैं। लड़का भड़का मेहरारू से 1 बरिस से दूर है, अके छोड़ेला ए तरे अब हमहन के लाचारी में। आपन छोटकी बुचिया के हम भर न सकिया कुआरी, बूढ़ पुरनिया माई बाबू ताल तलैया छूट गई। केकरा से दिखलाई मनवा भितरे भितरे टूट गई। हसुआ आउरी खाची भरवा पड़की चोख कुदाल उहा, लांबर चाकर घर 2 तलिया हमरो है सरकार उहा। हमरे हाथ बनावल बिल्डिंग आसमान के छुअत बे, हमरे हाथ बनावल बिल्डिंग आसमान के छुअत बे। हम त झोपड़ पट्टी वाला हमरे खोली चुअत बे। आके देखा शहरिया बबुआ का भेड़िया धासान लगे, मुर्गी के दरबा में जैसे फसल सबे के जान लगे। काबा बम्बई में काबा इतना जियला मुअला पर भी टूटल कौड़ी मिले ना, लौना लकड़ी खर्ची पर्ची घर के खर्चा जुड़त ना। अब महानगर के तौर तरीका समझ में हमरा आवे ना, घड़ी घड़ी पे डांटे लोगवा ढंग से केहू बतेबे ना कर। काबा बम्बई में काबा जबरा के हथवा में भैया नियम आ कानून उहा, छोट छोट बतियन पे उ क देले सब खून उहा। ए समाज में देखो कितना ऊंच नीच के भेद हवे, आ उनका खातिर संविधान में न कोनो अनुच्छेद हवे। काबा बम्बई में काबा बेटा बेटी लेके गाँवे जिंदगी जियल मुहाल हवे, ना निमन एको गो स्कूल वहाँ पे ना ही अस्पताल हवे। काबा बम्बई में काबा जुलम होत बा हमनी संगवा कितना बर्दाश्त करी, जुलम होत बा हमनी संगवा कितना बर्दाश्त करी। देश के बड़का हाकिम लोग पे अब कैसे विश्वास करी। ए बाबू लोग ए हाकिम लोग हमरो कुछ सुनवाई बा, गाँव में रोगिया मरत बाड़े मिलत नहीं दवाई बा। हम त भूइया अरे हम त भूइया लेकिन तोर बहुते ऊंच सिंहासन बा, और सब जानेला केकरा चलते ना घरवा में राशन बा। काबा बम्बई में काबा हम दीपाली साहब रउआ लोग के हाथ जोड़ के प्रणाम करतनी। सागर जी के बहुत बहुत धन्यवाद गीत लिखे खातिर। मनोज बाजपेयी जी अनुभव सिन्हा जी से हाथ जोड़ के निहोरा बा कि ऐसन काम करत रही। भोजपुरिया समाज में रउआ लोग के जरूरत बा, रउआ लोग के पीछे नु हमनी के चले करी, हमनी के पीछे बानी। काबा